अरे करियक्का बुढ़वा बात ना कर लो अभी की। कौन बाटे? लागता कस्टमर बा। माधर चोदी ई कस्टमर बा बाप बेचे तारी या बेटा बने मनोज तिवारी हो बहन चोदवा बाटे त यही सब छिंद्रपन के चक्कर में 75 गो अगुआ आवत 75 गो ज्यादा पूरे इज्जत डुबा के रखल बा तोहर यही उम्र में यही उफान मरत तोरा 15 दिन के तोहर उम्र ना भेल लड़की से बतिबे बहन चोद आज काट। विजय ए विजय ना चलबे का कहवा चलबे रे? ऊ चाचा विजयया कहां बा? गहनू रखवारी करे जाइले। हमला रखवारी करे बाबू ई सरवा आ विजयया भैया होके बेटिया न खई घास करे जाला बनू तो ओकरे पीछे पीछे जाला वा दुनु गुरा ओकरे के पटैली हवा। अच्छा बगो घर में बाटे जो बुला के ले जो। विजय ए विजय बाबू मारा सरवा के तोरी बहिन करा के लइका बहन चोदवा हम कहत नहीं हमरा बेटा के अगुआ आवत काहे नहीं के शादी होत काहे नहीं के अगुआ दूर पर से आके भाग काहे जाता बहन चोद ई तो सरवा झोलटास लइका सब के उ सरवा संग धइले बाटे आ तू गहुरे खड़ी कर जाता रे गहुरे खड़ी कर जाबो सरहु के लइका बगो रसी लिया बांस लिया बहन चोदवा के हिम मुआ दे हम रसी लिया अरे बहन चोदवा के लइका रे बाबू हो ये सरवा के मारला से कुछो ना होतो हम तो कहता नहीं भैया के बांध के मारो। सुन अदर चोद तू बढ़िया बा रे सरवा कर तू तो बहन अपने दिन से बतियात ली सा दे बहन चोद बोला उसको दाढ़ी मोछ बना के भौं बना के रखने के लिए कुटू मारा है। बस मैं घुमाई मैं ये घर बाबा ओ बाबू आ गेले प्रणाम प्रणाम कहले रहनी एक आदमी के आवेला ई 3 आदमी इतना नाश्ता कहाँ से आई? ए महाराज टुकर ना खाई बैठी कोनो बात नहीं है का हो गेल लइका पैका बात तोरा कहनी रे सरवा हम बैठल जो नाश्ता लिया अरे रे लोग कितना लेट काहे हो गेल खा दूगो अगुआ के अभी दूर पर से मुंह में मुत के बेल गई अरे लइका हमर इतना ना बढ़िया बा कि अगुआ सब दूर पर के माटी करे नहीं खजाना लेकिन हम जबान रउआ के दे देल बानी गलत हो गए चाहे सही रिश्ता रउए घर में होई। हमरो बेटिया के कम कुटुम थोड़े दौड़ता काहे कि हुनहारे इतना बा माना करत 2 बीघा के गेहूं काट के रख दे बोले 10 गो भैंसी पोसले बानी अकेले संभाल ले बोले अगर रउआ भरोसा नहीं खे कोनो परिदार बहन तो अपना परिदार के बड़ाई करले ना ना तो हम परिदार बारन पूछ ले हमरा बेटी के बारे में। हां हां बड़ी काम करता बेंगलोर की। अरे तो अपना घरवा में नौकर थोड़े खो जाता नी पतो खो जाता नी रानी बना के रखेला। हमरा ऐसन भौजाई चाहे कि देवर पर विशेष ध्यान रखे। ओवर बोलो तार दिनो ने मच्छर लागता इमा हई अपना ही के लइका बाका हां हमरे छोटका बेटा बाटे बैसाख में पैदा भेल है घाम से झोकर गेलक यही से मुंहवा मैच नहीं खे करत। हो बैसाख घाम तइका टाइटो हो खले आ कहे के मतलब है कि बड़का बेटवा एकरी लेखन बा कि तइका झाटपुट साफो बा ना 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 एकर तो तीसिया गोराई बाटे बारका के गहुआ ना गोराई बाटे देखे त लाई बहन देख लेम जो बोला के लिया तब नाश्ता पानी करवा दी। नाश्ता के व्यवस्था नहीं खे तो हम लारे करी शादी जौन घर में नाश्ता के व्यवस्था ना वो घर में रिश्ता ना। अरे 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 कहे के मतलब लख के नाश्ता के व्यवस्था नहीं खे डायरेक्ट खाना खियाम खसी के मीट और पुलाव बैठ सो मीठा भात पुलाव रुको तो क्या सब पार्ले की दबा के खाएं।
पापा मैदान लागल बा। मैदान लागल बा कहत नहीं सरवा के कुछ ना खाला तो रास्ता भर में पापा हो किंदा पापा हो किंदा सुनी ना समधी साहब है बउआ के मैदान लागल बा थोड़ा करवा देती। अच्छा बगो एक लोटा पानी ले ले या बउआ जी के मैदान लगल बा, जा थोड़ा खेतों में करवा के लिया वो। खेत में घरों में लेटरिन बाथरूम नहीं का? ना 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 ऊ सब घटिया चीज हमनी के घर में ना रहले। घटिया चीज हमरा लड़किया के सदिया होके आई तो ऊ कहाँ जाई? खेत में जाई। हमनी के पूरे परिवार से हम खेत में जाइले, उहो खेत में जाई। पीछा गछवानी रो पहले बन गछवानी में जाई। जा भाग गेल हई सर बिना पूछले निकल गेलन, इनकर मुंह देख के योग हुआ भाग गेल। आप क्या लाड़ बतुआइएगा? इतना दिन से शादी ना होत लगे तो हम समझते नहीं हमारा में कमी बा, ई तो तोरा में कमी बा। ये जमाना में कौन के घर में लेटरिन बाथरूम नहीं खे, लेकिन ये घर में ना बनी। हाँ ना बनी, हमार खानदान नहीं सिखैले कि हियां खाना बनी, हियां खा हियां होगा। हाँ तो ना बनो, हम जाना तनी कि तोरा जिंदगी में तो हमार सदिया होई ना, तो कोनो लड़की के लेके भागत तनी तो वही गछिया के गुहा में जब तोरी जात वाला सराई तब बुझाई। बाबू हमरो तो सदिया होबे ना करी, हमू वो छौड़ी के लेके भाग जाई का? सब साला के मन बढ़ गेल बा। हंसुआ खुरपी लेके खेत में पहुंच जल्दी। ओ हिजरा भाई, ओ हिजरा भाई। अरे जोगिंदर बाबू का समाचार बा हो? हमरा गांव में कैसे कैसे का कहिए भाई, बड़ा परेशान बानी। सुंदर लड़की रहते हुए निमन घर परिवार नहीं खे मिलत, आ मिलतो बा तो दान दहेज मांगता होई है। तो दुनिया में लालची आदमी के कमी थोड़े बाटे। अपने बेटा के साथ सेट कर दी। कहत रहनी है कि हमरा नजर में एगो लड़का बाटे, ऊ बहुत ना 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 लड़का तो सेटे बा, सत्येंद्र जी के महिला बेटवा। खाली पता करे नहीं कि लड़का के खर खानदान चाल स्वभाव कैसन बा। अच्छा सेट हो गल बाटे ना, तो करी। सत्येंद्र भाई हमार पटीदारे न बारन, बहुत बढ़िया रही, बहुत बढ़िया। उनकारा घर में रहोगर बेटी जाई, बहुत बढ़िया रही। लड़का पूरा गोर बुराक बाटे, बहुत साफ सुथरा, लेकिन माइनर कमी बाटे एगो थोड़ा सा माइनर। लेकिन शादी ब्याह में ना देखल जाले उतना का बाटे नु से लड़कवा जब पी लेवले नु तो अपना बाप मतारी के दिल मार मारले। लेकिन मेहरारू से सब लोग प्यार करले, कुछो ना होई। बाद में कहीं एक बार कमी बाटे, लेकिन ना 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 पूरा बताई रघुआ तो हमर हित बानी। अच्छा कमी ये बाटे कि मोबाइल छीन छान करल है। रात खानी मोबाइल छीनल है, 4-5 गो, 2-4 हज़ार 5 हज़ार कमाइए लेवल एक दिन में। जेल गेलक भल, वहाँ से अइलक एगो हुनकर कथी नाम बा उनकर घर में, मतलब उनकर बेटी लगे घुस गए, बेटी के साथ पकड़ा गेलक। का बात बाटे से वही से जबरदस्ती में जल्दी जल्दी शादी करवावत रहन। लेकिन लड़का बहुत अच्छा बाटे, बहुत सुंदर, हमर भतीजा लगी, बड़ी पसंद बाटे, बहुत अच्छा खर खानदान में शादी करी। लार पप्पा दो हमरा वैसा लड़का जौन पीले के बाद अपने बापे मातारी के मारे तो हमरा बेटी के छोड़ दी, हम ना करम शादी। आ सत्येंद्र जी तो कहत रहन कि लड़का हमर रात के नाइट ड्यूटी करले, अभी लोग कहत रहन कि उस सर्वर रात के मोबाइल छीन छोन करले, जेब काटले। अरे अरे उ फालतू लड़का सबके फेर में पड़ के थोड़ा सा गलती कर दोले, लेकिन लड़का बहुत बढ़िया बाटे। आ खानदान ओकर खानदान तो पूरा रईस बाटे, ऐसबाज बाटे पूरा। जो लड़का के बाप बाटे नु ऑर्केस्ट्रा के 12 शौकीन बारन। अभी 1 महीना पहले लगानवा में ऑर्केस्ट्रा में पैसा लुटावे के चक्कर में मार कर लेलन। का बाटे नु उहे 2-4 कट्ठा बेचलक ह, उ केस फौजदारी लड़े के चक्कर में मार कर ले रहलन त। लेकिन लार पर पादो 2-4 कट्ठा के उकर बिगहा के बिगहा जोताले जहां ऑर्केस्ट्रा वाला से शादियों न कहले बारन। लइकावा के मतारी ऑर्केस्ट्रा वाला बा, यही से इतने स्मार्ट वाला एक बा। लेकिन बहुत बताओ बताओ राहुल के बारे में बताओ, कितना बढ़िया लड़का बा। राहुल भाई तो बहुत बढ़िया आदमी है। उनकारा लेकिन घर एक गाँव में केहू के बा, उनकारा घर में शादी करबा, बिटिया तो राज करी। मच्छर काट लो था सरवा। बुराई कर सरवा। बाप रे बाप, ओकरा घर में शादी मत करियो, बड़ी घटिया खानदान बा। दोनों बाप बेटा एक लंग बैठ के गांजा पियले। देखी सत्येंद्र भाई कहे कि ये बात ज्यादा दिमाग रहुगा मत दौड़ाई। हमरो एगो जवान कुमार लड़का बाटे, और रहुआ तो हमरा के देखते बानी हम कैसे दिल के साफ बानी।
भले चेहरा से करिया बानी ओइसन के हमर बेटा बाटे हमर मांगो ज्यादा नहीं के बस खाली एगो दहेजुआ गाड़ी दे दे हम गाड़ी दाई महातारी के अरे महाराज गाड़ी मोटरसाइकिल अपाची पल्सर अच्छा गाड़ी दे दे हम, लेकिन जान पहचान बा अपने से अपने घर द्वार थोड़े देख ले बानी। हाँ तो बिहान आई रहोगे हमारे दूरा पर सर समाज के बीच में सब बात हो जाई क्या बोगे चल सुनी ना नहीं समय ना क्या हमने के पास बहुत ही अच्छा बिहान आई। हाँ बिहान आई बाप रे बा ई तो हम गू के खोबार में गिरे जात रहनी हो। ठीक भेल खई भेटा गेल हन ई सत्येंद्रा ई तो आज मालूम चलल कि सरवा दुनू बाप बेटा गांजा पियले बच गे नी। प्रणाम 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 आई बैठी। अच्छा ये घर बा, घर दुआर तो बड़ा बढ़िया बनैले बानी, समझी रिश्ता फाइनले बा। अच्छा रिश्ता फाइनल तो होते रही पहले बैठी नाश्ता पानी हो जाओ लड़कावा के देख ली ना ना उतना टाइम कहाँ बा हमनी के गेहूं के दौनी छोड़ के आयल बनी नाश्ता पानी का होई रउआ घर देख लेनी अपने के देख लेनी तो लड़को ठीके होई। आ रहल बात दहेज के तो एगो गाड़ी के बात भेलक तो 1.5 लाख रुपए लेके आयल बानी, एगो दहेजुआ अपाची कसवा लेम आ 21,000 रुपया हम अपना ओर से देवतानी, कुल 1,71,000 रुपया देवतानी लिया। नाश्ता तो कराओगे हम लोग आ का भेल बा लेंगरो तनी महाराज? अरे का रही जोगिंदर बाबू गेरनी होई गछवनिया में मैदान करे दोनों चूतर के बीच में सरवा घोर कर सांप काट लेलक। अरे जंगल झाड़ पर पैखाना करे वाला चीज थोड़े बा, घरे लेटिंग नहीं का लेटिंग में कॉल लेती। अरे वो सब गांदा चीज घर में रखे वाला थोड़े बा। गांदा चीज बाबूजी शादी से पहले तो घर में लेटरिन में बनिए जाई का? ना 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 बउगो हमरा जियत भर में नइखे बने वाला, घर में बैठ के हगल मुतल सूंघी। तो तनी पैसा दी त सरवा तू जइया मरबे तो ये तोरा बाल बच्चा के शादी होई। हमना घर में लेटिंग लार नहीं छो में इज्जत रही। कितना घटिया आदमी बा, बहुत घटिया बा साला के घर में तो हमरा आवे के ना चाहत रख बेटा के शादी करिहन। ऐसा ऐसा आदमी को समाज से बाहर कर देना चाहिए साला को। हम जूजी कर ला बिया होयो रे लिया लाठी फिर एगो अगुआ भगला बाबू के चलते। का हाल बा भाई लोग, वीडियो अच्छा लागल तो लाइक करो और चैनल के सब्सक्राइब कर दो। आ जोन वीडियो में दिखावल गेल बा तनी तनी सही बाटे, गांव में खास करके ऐसे होखल है।